राज्य में लगातार जारी हाथी मानव के संघर्ष। भारत भूटान सीमा से सटल अंचल में ये समस्या लगातार बढ़ते जाते। उदलगुड़ी जिला के विभिन्न अंचल में हाथी मानव के इस संघर्ष और ज्यादा गंभीर हो चुकी है। राज्य सरकार और वन विभाग के ऊपरे गहरी नींद में सुइत रहे के आरोप भी लगल जाते। हाथी मानव के संघर्ष के स्थायी समाधान करे में राज्य के वन विभाग नाकाम साबित हुआ थे। भेड़गांव के डिमाकुची स्थित बदलापड़ा चा बागान में भारी तनाव के माहौल देखे के मिला थे। सोमवार यानी कि आइज बिहाने बदलापड़ा चा बागान के गाढ़ा लाइन में एगो जंगली हाथी निर्दोष मिंज, बलिराम लोहार और गणेश उड़िया के घर के तोड़ फोड़ तहस नहस कर देवेना। संगे संगे बदलापड़ा चा बागान के प्राथमिक विद्यालय के भी भारी नुकसान पहुंचाइना। घर तोड़े के समय बिहाने करीब 4:30 बजे जंगली हाथी बटम उड़िया नामक एगो व्यक्ति के ऊपरे हमला भी करेना और उखे कुचल के जान ले लेवेना। जंगली हाथी के हमला से एगो चार श्रमिक के मौत के बाद पूरा इलाका में आक्रोश फैल गलक। मनुष्य के आँख सामने एगो श्रमिक के हाथी कुचल के जान ले लेवे के बाद स्थानीय राइज भड़क उठलाई और बदलापड़ा चा बागान में बटाम उड़िया के ठीक घर सामने ही वन विभाग के खिलाफ जोरदार विरोध प्रदर्शन करेना। भूटान सीमा से सटल डिमाकुची, राजागढ़, बदलापड़ा, बोगड़ीतल, टंकी बस्ती, नालापड़ा, बामनजुली और ननईपड़ा स्थित कईयों इलाका में जंगली हाथी रात बेरा जंगल से निकल के मानुस रहे इलाका में ढुका थाई और ढुक के भारी नुकसान पहुंचाते आहाई। आज टंकी बस्ती में नोगेन बोड़ो नामक व्यक्ति के घर के भी हाथी तोड़ फोड़ दिलाई और खेती के भी नुकसान पहुंचालाई। फराम चौक, तिनाली और बामनजुली में भी कईयोटा घर के जंगली हाथी तोड़ के क्षतिग्रस्त करेला। चा जनजाति छात्र संस्था के उदलगुड़ी जिला सभापति दीप तांती के आरोप है कि स्थानीय जनप्रतिनिधि मन के बार बार जानकारी देवे के बावजूद भी कोनो ठोस कदम उठाल नहीं गेलक। आज बिहाने जंगली हाथी जंगल से निकल आय के बदलापड़ा के गाढ़ा लाइन के निवासी श्रमिक बटम उड़िया के कुचैल के मार दिलक। घटना के खबर चारों ओर फैले के तुरंत ही ढेर संख्या में श्रमिक मन एकजुट होवेना और बटम उड़िया के घर सामने वन विभाग हाय हाय, वन विभाग मुर्दाबाद, we want justice, no justice no rest, हमनी के स्थायी समाधान लागी आदि स्लोगन देते हुए जोरदार विरोध प्रदर्शन कराइना। प्रदर्शनकारी मन राज्य के वन मंत्री जयंत मल्ल बोरुआ के ऊपरे भी जंगली हाथी से सुरक्षा देवे में विफल होवे के आरोप लगाइना। घटना होवल जगह बोरनोदी अभयारण्य के वन विभाग, एसएसबी और डिमाकुची पुलिस पहुंच के मृत व्यक्ति के शव बरामद करेना और पोस्टमार्टम खातिर उदालगुड़ी भेज देवेना। चा जनजाति छात्र संस्था और आदिवासी छात्र संस्था के नेतृत्व में प्रदर्शनकारी मन वन विभाग हाय हाय, आसाम सरकार हाय हाय, हाथी मानव संघर्ष रुद्ध करा, जंगली हाथी से साधारण मानुष के सुरक्षा प्रदान करा आदि स्लोगन दे के विरोध जतायना। चा जनजाति छात्र संस्था उदलगुड़ी जिला समिति के सभापति दीप तांती स्थानीय जनप्रतिनिधि, वन विभाग और आसाम सरकार से इस समस्या के जल्द से जल्द स्थायी समाधान के मांग करेला। वन विभाग हाय हाय, वन विभाग हाय हाय, we want justice, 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 we want justice, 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 we want justice, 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 no justice, no rest, no rest, no rest, no justice, no rest, no rest, no rest, no justice, no rest। আমি বিচাৰিছো স্থায়ী সমাধান, আমি বিচাৰিছো স্থায়ী সমাধান। বন বিভাগ হায় হায়, বন বিভাগ হায় হায়, এই জুই চলিছে, এই জুই চলিছে, এই সংগ্রাম চলিছে, এই সংগ্রাম চলিছে। We want justice, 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 we want justice, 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 we want justice, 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 we need protection, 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 we need protection, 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 we need protection, protection, protection। में उपस्थित हुई ही हमनी दुख के साथ बोले लगा थी कि हमनी कर बटम उड़िया आबा के हाथी मार दिलक, तो हमनी कर ई हाथी और आदमी कर माझे ई संघर्ष बढ़ते जाते, दिनेक दिन बढ़ते जाते। हमनी कर हाथी और आदमी कर माझे में ई दुर्घटना घटते जाते। तो सबे जानत हन, सरकार जानत है, हमनी कर असम सरकार जानत है, बीटीसी सरकार सब जानत हन, लेकिन हमनी के ई टेम्पोररी हमनी के सोल्यूशन दिले से नहीं हुई। हमनी सरकार से यह अनुरोध करिल जे हमनी के परमानेंट हमनी के सोल्यूशन लगी। हमनी कर देखे जाइल, हमनी एखान तक ले हमनी कर ई बदलापाड़ा में साइड में कोनो करेंट झटका बा, स्ट्रीट लाइट कोनो कर व्यवस्था नहीं खे, तो वो व्यवस्था मन के देख लगी और हमनी के परमानेंट सोल्यूशन लगी। काले इतना दिन हमनी कर हाथी हमनी कर लाइन दिगे, बागान दिगे आए के हमनी कर आदि मन के मार के चल जाते, तो फॉरेस्ट डिपार्टमेंट हमनी कर सामने में हन, लेकिन काले हाथी के आज तक ले खींच के लेके फॉरेस्ट में लेके नहीं पारा हन। सब एहे दिगे हमनी कर बागान मन में सब हाथी मन घूरते आहे और हमनी कर आदि मन के मारते हन। ई हमनी देखे जब ई बछर में हमनी कर कम से कम 15-10 जन आदमी के हाथी मार के मोराई दिलक, ओकर भरपाई के करी? सरकार करी, बीटीसी सरकार करी, आसाम सरकार करी, के करी? ओहे मन के करे के लगी, हमनी के बीटीसी सरकार के करे के लगी, आसाम सरकार के करे के लगी। ई हमनी के टेम्पोररी सोल्यूशन दिले ना हुई, हमनी के परमानेंट सोल्यूशन लगी। हमनी आदिवासी जानी सकती संगाती यह अनुरोध करा थी हमनी के आसाम सरकार, बीटीसी सरकार से जे हमनी के परमानेंट सोल्यूशन दे। ई हमनी के हाथी मारलक, मीडिया आलाइन, मीडिया कर जरिए हमनी के सरकार के बोलली, लेकिन सरकार सुनलक और चुप हो गेलक, लेकिन हमनी के कोनो सोल्यूशन नहीं मिल है। आई के हमनी के मात्र 2-3टा स्ट्रीट लाइट लगाई देवेल, करेंट झटका लगाई देवेल, उगो हमनी के सोल्यूशन ना लगे, उगो हमनी के परमानेंट सोल्यूशन ना लगे। हमनी के परमानेंट सोल्यूशन लगी। परमानेंट सोल्यूशन ये है कि हाथी मन के सब के फॉरेस्ट डिपार्टमेंट मन खींच के अपन जगह में लेगे का है, तबे हमनी परमानेंट सोल्यूशन पाबाई, तबे हाथी हमनी कर लाइन दिगे ना आवी, बागान दिगे ना आवी, तबे हमनी कर आदमी मन सेफ्टी रहबन। तो मैं आदिवासी जानी सकती संगाती हुई के यह सरकार से अनुरोध करे खोजन जे हमनी के परमानेंट सोल्यूशन लगी। परमानेंट सोल्यूशन नहीं होले से हमनी नाय मानबाई, हमनी जंगिया आंदोलन करे के लिए बाध्य होबाई। बाहरे नहीं आवे। मैं अनुरोध करत हो असम सरकार के जे सुविधा कर देवे के लगे और हमर फॉरेस्ट डिपार्टमेंट भी साँझे खाने आए के भी घूरे के लगी, लाइन लाइन में देखे के लगी कौन बाटे जाते, कौन बाटे ना। उमन भी नहीं आवेला, फोन कर ले ओदे बहुत देरी से आए पोग तक, तब तक ले आदमी सिराई जाइला। तो मैं अनुरोध करत हो, हमनी के जोनटा बाटा दादा उड़िया सिरा लाख ओकर सुविधा सब मिले के लगी। हमर लाइन में एकला ना, सारा बादला पड़ा हो सर, सब जहाँ जहाँ हाथी किबा करत है, अनिष्ट करत है, सब जगह सुविधा मिले के लगी और सरकार विशेष करके सरकार सुविधा देवे के लगे और हाथी मन के लगे गोस गोसनी सब रूपा और उमन के सुविधा कर देबा जाते उमन वहाँ से नहीं निकले और सब उमन भी शांति से रहे, हमनी भी शांति से रहबो। हमनी एक मुठा भात लगे सारा दिन गोटा रोद में पानी में भीज के काम करन बागान में, तबे हमनी के दरमा मिले होले हमनी चावल किन के खान। जंतु मन कहाँ जाबी खाए के ले, के मन उमन के कर के देबे? उमन के भी जी एक अधिकार है, उमन के भी जी एक लागे, उमन लागिन भी सोचा, जंतु मन के भी लागिन उमन के देबे? गाछ गोछनी सब काट के सिराई देवा थे, उमन कहाँ जाबे खाए के ले? उमन के भी तो जिए को अधिकार है। भूखे उमन का करे? एक मुठ्ठा भात ले हमनी तोड़ पात हो तो उमन उतना बड़ा पेट लेके कहाँ जावे? ओहले लाइन मन में आवेला, खाए के नहीं पावेला, ओले आदमी मन के मारेला। का करी? राग से उमन खाए के ले तोड़ पेत रहेला, पानी भी खाए के नहीं पालेन ना, कोनो वस्तु फल डोल भी खाए के नहीं पारेल भूखे से। का करे? आदमी तो चोर बनेला भूख से, उमन कहाँ जाबी? उमन सरकार के अनुरोध करत हो, इकर व्यवस्था जल्दी से जल्दी करा, जीव जंतु के भी जिए के ले उमन के भी अधिकार देवा, उमन के भी बढ़िया से रहे के ले जगह देवा एक जगह, जाते उमन के भी अनिष्ट नहीं होवी। के वार हाथी के नहीं मारी, बाघ भालुक जीव जंतु के कोनो के नहीं मारी, उमन के भी जी के अधिकार है, मानव के भी, हमनी के आदमी के भी जिए के अधिकार है, हमनी के भी जिए के ले देवा। मैं इतना ही बोल के अंत करत। बाटाम उड़िया दादा के हाथी मार देलक, तो आज बादलापाड़ा में मारला, काल फार्म में मारी, परसों दिन टैंकी बस्ती में मारी, रोज दिन ऐसे आदमी मार के मारते रही। आरो हमार फॉरेस्ट डिपार्टमेंट मन में कोनो सुविधा नहीं देवत है और सरकार भी हमनी के नहीं तो सरकार के वोट देते हन। लेकिन हमनी के बागान के आदमी मन के सरकार भी ध्यान नहीं देवत है। आज गलती तो कहाँ हुआ थे? आज रोज दिन आए के हाथी मन आदमी मन के मार मार के सिरात है। काले ध्यान नहीं देवत है सरकार? इतना बड़ा सरकार सारा दुनिया के चलाते है, तो हाथी मन के पोसात है, जीव जंतु सब के पोसात है। उमन के भी खाए के लिए उमन के भी ध्यान देवे के लगी। उमन के भी इतना इतना लाख लाख माटी एकड़ा है, उमन के काले उमन के गस गोसनी लगाए नहीं देवत है, खाए के नहीं पाते है। ओहे ले लाइन मैन में आए के आदमी मन के मारत है। और हमर बागान मन में लेटरिन मन नहीं खे। ओहे ले दे 5 बजे फौजी रे, 4 बजे फौजी रे, ओदे लेटरिन करे जाए, ओहे जगह मारे ना। हमनी जाबो कहाँ? काले हमनी के सुविधा मन नहीं देवत है? हमनी का आदमी नहीं लगन? हमनी इंसान नहीं लगन? हमनी के जिए के अधिकार नहीं के? हमनी दुखिया हन बोल के हमनी के खोद खोद के मार के फेंकाबा का? हमनी के भी जिए के अधिकार है। ओलब যদি दया धर्म है, होलब जगह सरकार और हम दुखिया आदमी मन के देखा। आज टैंकी बस्ती নহয়, बादला पाड़ा নহয়, आज बनगाजुली নহয়, फार्म নহয়, राजागढ़ নহয়, सब जगह घूरत है हाथी मन और आदमी मन के मारत है। काम करे फौजी रे गेले बे रास्ता में पले रास्ता में मारत है। घर से निकले के मुश्किल हो जाए है। के देखे ईमान के देखे? सरकार काले सुविधा नहीं देवत है? फॉरेस्ट डिपार्टमेंट भी हमने के यहाँ लाइन में जानवर से हाथी आवेल, हुने कोनो सुविधा नहीं के। हाथी सीधा लाइन लाइन में ढुकेला। लाइन में रास्ता में छुआ मन रहेला, उन मन के भी डर रहेला, तो उ मन के भी फेंसिंग देवे के लगे, लाइट के सुविधा देवे के लगे, टोंगसी घर देवे के लगे। लाइन में सबकार घर में आए आदमी मान लेटरिन करे के लिए टॉयलेट नहीं खे घरे। ओ दे जंगल में जाए के लगे, देखे के लगे फौजी रे उठ के कौन बड़ से हाथी आवत है। नो का ओके झाड़ा धैर है, बीमारी है, ओहे रकम मुके पायखाना होइला, तो कौन देखे सुविधा के? का हमने आदमी नहीं लगन? हमने भी इंसान लगो, तो हमने के इंसान रको। हमने के काम करन दिन गोटा, सांझे के हमने के नींद आए के डर लगे, कौन बाटे फुटका फुटले। हमने के नींद नहीं होल, सारा रात नींद आए के नहीं पारन। फौजी रे जल्दी काम जाए के लगे, देरी होले साहब घुराइला, काले देरी कर ले? पानी के सुविधा नहीं के। हमने के दुखिया आदमी के काले जी एक नहीं देवत है? बढ़िया से खुशी से काले जी एक नहीं देवत है? मैं सरकार के अनुरोध करत हो, जय हाथी मन के जितना बाघ भालुक सब के उमन के पैसा, तो उमन के रहे के लिए भी व्यवस्था करा। कोल गाछ मन के लगावा, कटहल गाछ के लगवा, जितना भी माटी है सब में लगा के भर्ती कर देवा। उमन ले रिजर्व একটা बेलेग फेंसिंग लगा देवा, जाते उमन कोनो घर दुरा नहीं भांगी बाहरे नहीं निकले जंग।